نحمده ونستعينه ونستغفره ونعوذ بالله من شرور أنفسنا ومن سيئات أعمالنا من يهده الله فلا مضل له ومن يضلل فلا هادي له وأشهد أن لا إله إلا الله وحده لا شريك له وأشهد أن محمدا عبده ورسوله أما بعد فإن خير الحديث كتاب الله وخير الهدي هدي محمد صلى الله عليه وسلم وشر الأمور محدثاتها وكل محدثة بدعة وكل بدعة ضلالة وكل ضلالة في النار. أعوذ بالله من الشيطان الرجيم. بسم الله الرحمن الرحيم. ولا هن عليكم رزقهن وكسوتهن بالمعروف. وقال النبي صلى الله عليه وسلم لا يحل للمرأة أن تصوم وزوجها شاهد إلا بإذنه. धीरे धीरे पुरुआ बया धीरे धीरे पुरुआ बया मदीना उड़ाइले चल. धीरे धीरे पुरुआ बया मदीना उड़ाइले चल. उड़ाइले चल उड़ाइले चल उड़ाइले चल. जाए खातिर बनी तैयार मदीना उड़ाइले चल. सुना ये हो पुरुआ बयार मदीना उड़ाइले चल. हमरा गरीबिया पर अल्लाह करमो करदा. हम चाहतानी मदीना दिखैदा. हमरा गरीबिया पर मौला करमो करदा. हम चाहतानी मदीना दिखैदा. तड़पत मनवा हमार तड़पत मनवा हमार मदीना उड़ाइले चल. तड़पत मनवा हमार मदीना उड़ाइले चल. उड़ाइले चल उड़ाइले चल उड़ाइले चल. जाए खातिर बनी तैयार मदीना उड़ाइले चल. पासपोर्ट ना वीजा बाटे नाही जेब में पैसा. हम देखब पूर्वी मदीना बकैसा. पासपोर्ट ना वीजा बाटे नाही जेब में पैसा. हम देखब पूर्वी मदीना बकैसा. देखे खातिर जिया बेकरार देखे खातिर जिया बेकरार. अब मानत नहीं के मनवा हमार मदीना उड़ाइले चल. उड़ाइले
जाए खातिर बनी तैयार मदीना उड़ाए ले चल सुनाए हो पुरवा बयार मदीना उड़ाए ले चल। শ্রদ্ধেয় সম্মানিত